खतरनाक आदमी हस बइहा, ते तो शेर सा घलो भिड़ जाथस जी। अरे, ए दई, अस त समझे हस। एक घाव गोक ले मारे हस, शेर उही कर पटिया गे। मोर जगह ते रतेस नहीं बेटा, पोंक डरतेस रे ते हा। ते शेर ल त कहाँ अमराज रे, ते मोकर सब भिड़ गे। अरे झन पूछ बेटा, एकदम मोर आगू में खड़े रहिस, फेस टू फेस देखी के देखा हों हन। शेर रहिस ते बिलई रहिस, बने देखे हस नहीं? बेटा, जइसे ही आगू मोर शेर ह आइस, गोक ले एक्के घाव दे। एक मुटका में शेर पटिया गे। अरे नहीं, टीबी ह छरिया गे, शेर ह टीबी में रहिस, बाबू ह आइस नंगत के मोला गचकइस। अबे उठा न रे, कनिहा टूट गे। मरहार, ए माई लोगन ह जाके हमर बकरी के खीरा ल जम्मो चोरा लिस। सोट्टी देव सोना को 10 कोड़ा हकराया जाए। एक्सक्यूज मी, अभी शादी त नहीं होइन, I am चोट्टी। काकर मती छरियइन तोला राजा बनाइन। बखरी म गे रे त चोराए छोबे का? चुप रे फदामा, बखरी म जाइन त का जरूरी हे खीरा चोराइन? त का छुछुआय ल गे रेहेस बखरी म? देवी म फूल चघाए बर फूल तोड़े ल गे रहूं चोट्टी, आइयो नहीं जानिन कोन खीरा चोराइन। वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। मतलब, what is this game? दीदी, दीदी। साले हमर पेरा के फुटुल तो चोरा चोरा खा दे रे। छोड़ ना भाई, वैसे भी ओमे कीरा हो गिस खान धर। साला सोनारू उपास होके डोकरी सेती, नहीं तो तुम्हारी यहाँ से ही फोड़ देते। और बीच में कांटा तारा है, कुछ नहीं साले तो भाटा से ही मुड़ के देते। कौन है रे ओकर बाबू के साथ, कौन है रे ओकर नाक के दईमन? अरे तो बेटा संभाल के रख देते, समझ गए? बेटा खूंटा मार। अरे भैंसी पिला, हाँ, ये भैंसी हो रे। चिंगरी कोटरी रेगड़ी, हाँ, ये वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है।